खैरपुर रोहड़ी भरिसां ॻोठ मीर याक़ूब अली शाह जे रिवासण तलाक याफ़्ता नौजवान नारी मसमात किरन धीअ ख़ान मोहम्मद सोलंगी माइटनि तरफ़ां ज़बरदस्ती शादी कराइण तां नाराज़ थी घरां निकिरी रोहड़ी भरिसां ॻोठ बाग़ू ख़ान जागराणी जी रहवासी नौजवान नादिर अली वल्द शाह बख़्श जागराणी सां खैरपुर में अदालती परणो करे छॾियो आहे। अहिड़ी इतला बाद नारी जा माइट अॻूणो मुड़ुसु जोड़ी जी जान जा वेरी बणिजी विया आहिनि ऐं जोड़ी खे कारे इल्ज़ाम हेठि क़तल करण जूं धमकियूं शुरू करे छॾियूं आहिनि। अॻूणे मुड़ुस ऐं माइटनि जी धमकियुनि ख़िलाफ़ खैरपुर में सहाफ़ी नाॾो एहतजाज रिकॉर्ड कराईंदे ॼणाए त अॻूणे मुड़ुस अटकल 1.5 साल अॻु तलाक ॾेई घरां कढी छॾियो हो, जंहिं बाद माइटनि वटि रहंदी हुयसि जो हाणे माइट ज़बरदस्ती कंहिं अजनबी शख़्स वटि विकिरो करणु चाहिनि पिया, जंहिं करे घरां निकिरी पंहिंजी मर्ज़ीअ सां नादिर अली जागराणी सां अदालती परणो कयो आहे। जीअं त अॻूणो मुड़ुस ऐं माइट नाराज़ थी खेनि कारोकारीअ जे इल्ज़ाम हेठि क़तल करण ऐं कूड़नि केसनि में फासाइण जूं धमकियूं ॾेई रहिया आहिनि, जंहिं करे संदनि जानियूं ख़तरे में आहिनि। हुननि IG सिंध, DIG सखर, SSP खैरपुर, SSP सखर, SHO थाणो रोहड़ी ऐं आला अख़्तियारनि खे इस्तदा कई आहे त खेनि तहफ़ुज़ फराहम करे संदनि जानियूं बचाई वञनि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।